ओ भाई, तैं तो न्यू कही थी ना आड़ै कसी ना मारिए, पड़गी नी ढाई पे। इब देखै इसका न खड़ा खड़ा, बराबर कर दे इसने, लेवल में ल्या। अरे ओ भाई, लेवल में तू आ जा, तेरे ती जो काम कही थी वो तो करणा कोन्या तन्नै, वो मठ मारी जाएगा इसमें, पर ये अपने आप कर लेंगे ना। भाई, मैं तो ये समझाऊं था, देख कितना गलत काम कर रखा है इसने। इननै समझावै, तेरे तै डेढ़ स्याणे हैं ये। तेरे ते काम बताया था, खल ठा के ल्याणी है, जाके खल ठा ल्या। ल्याऊं भाई खल, मेरे ते तो हमेशा दुकानदारी वाला काम करवाई जा करो, खुद कुछ नहीं करणा था मैंने। कसी मारै रखा तू। के भाई? वो करके न्याल कर दे आगे। तो भाई तन्नै तो कही थी मिस्त्रियां धोरै रहिए, थोड़ी संभाल राखिए। मिस्त्रियां धोरै रहिए, भीतर ना बड़ जाइए, न्यू कोनी कही मन्नै। ले भाई, इसने बताणा तेरे बड़या था भीतर इसके। ना, सारे काम यो करै है, या माटी भी इसने काढ़ी सै, जा। इसका लेवल भी इसने करया सै। चलो ठीक सै, कै बोरी लेणी खल की? कै ल्याया करै? पिछली बार तो एक ल्याया था, इब कल एक झोटी फालतू ल्या रखी अपने। तो कोई नहीं, एक ही दिए जा। वो 10 दिन चलैगी, फिर मन्नै कोई खल बंदोड़े ठा के ल्या। अरे तेरा हाड़ पाट रह गई, लिए फिर। बेरा ना भाई, टिंगरां के होगा? के चल रहा भाई? चाल के रहा, या उरां तै ढा पड़गी। मैं तन्नै कहूँ, एक बार आड़ै नीचे तै इसका बॉन्डिंग बणा ल्याऊं अर फिर आड़ै माटी घेर द्यांगे, ना तो या ऊपर तै सरकैगी। जल्दी करवा दो भाई, फिर आगे भी काम चालू करवाणा है। और रुपये कहो थे, कितने कढवाणे हैं? कढवा लेगी किमे, लाख तो कढवा ही लेगी एक बार। इनका होगा हिसाब? ना रह रहा है, करणा इनका भी। चल ठीक सै, मैं और जाऊंगा तो करवा लूंगा रुपये। ठीक सै, जाइए। अरे सुणै, वो सीमेंट आले कट्ट्यां की और करिए पूछताछ। इसमें भी चाहिएंगे यार, किमे ऊपर छत पक्की करवाणी, उसमें चाहिएंगे। ठीक सै भाई। ठीक सै, कर लो, कर लो। मेनका? क्या बात है बेटी? ये तू रोवै क्यूँ सै? माँ, मेरै मारे, माँ मार पीट के घर तै बाहर काढ दी। हे बेटी, कद सुधरैगा यो बटेऊ, है, खरड़ा काम हो रहा सै, शायद तंग कर रहा। आ जा, बैठ जा। ए माँ, तमने पहले देख्या कोनी, हैं? नूण मिर्च का भी कोनी ल्या के दे, नूण ना ल्या दे, कदे मिर्च ना ल्या के दे। घर में ना बस कलेश कलेश राखै जा, अक मारण मारण ती ध्यान राखै, और काम में ध्यान कोनी। बेटी, सही कही सै ना, बिना माँ बाप की औलाद न्यू ए बिगड़्या करै। अर रिश्ता करै ना उस टाइम पे, उसके चाचे ताऊ भी न्यू कहते, क्याहें का ऐब कोनी, सा सूधा छोरा सै। अर देख के खेल खिला राखी उसने। माँ, सूधा तो दुनिया बताया करै। न्यू सोचै थे, अक इस बेवड़ा ब्याह तो जांदा कोनी, अक ब्याह जागा। बस वही बात है, करम तो मेरे फूट गए, उनके थोड़ी फूटे हैं। कोई ना बेटी, थोड़ा बहुत सहारा हम दे देंगे तन्नै। मोनिका? हाँ भाई। ठीक सै बेबे? ना भाई, खड़े ठीक हूँ। क्या हो गया? ठीक हूँ। रोण क्यों लाग रही तू और चाणचक आगी एकदम तै? तो भाई, अपनी किस्मत नै रोऊं। के बात सै, बात बता खुल के। भाई, उसने मार पीट के घर तै काढ दी। न्यू बोला, आड़ै ना बड़िए पाछे। मैं साले नै जान तै मारूंगा मैं। बार बार मार रोक दे मेरे ताई। निकल देगा उसका गड्ढा बांध देंदा मैं। ना बेटा, बटेऊआं नै पीट्या ना करै, फिर और खुंदकबाजी हो जा, फिर वो सारी उम्र का बैर बंध जा। माँ, पाणी कती सिर तै ऊपर जा लिया है। कितने दिन सहन करी बेबे उसकी बातां नै? माँ नै तो भाई फिर भी अच्छा लगा है, देख ले के कल लग रही बीबी। कोई ना बेबे, मैं इब्बे जाऊँ, उसकी खबर लेके आऊँ बड़ी आली। ना बेटा, उसने आड़ै आओगा ना, जिब्बे समझा देंगे। अर न्यू कोई फायदा कोनी। आड़ै भी मूत पी के आओगा, उस टाइम फिर भी तो उसका टिक्का काढैगी, 500 का नोट उसका हाथ में देगी। भाई, मैं तो इब के जाऊं कोनी। माँ बतेरे दिन सहन कर ली मार। ना, कित्ते कोन जाणा बेबे, आड़ै रह आराम तै। ठीक सै, तू आड़ै रह, कोई जरूरत कोनी तन्नै जाण की। अर जिसनै जरूरत होगी ना, हांडा का टुक्का खातर रोंदा कर माँ नै, जिब अपणा आपा ही आ जाएगा। अर आड़ै नाक रगड़वा के फेर भेजांगे इबकै। मैं दो चार यार बाजां नै लेके जाऊं और बढ़िया आला गंडा करके आऊंगा मैं इबकै तो। ठीक सै, इबकै बीच में ना बोलो तू। ठीक सै भाई, के ना बोलूं, करड़ा काम हो लिया यो तो। करड़ा तो कद कर रख्या तन्नै। जा बेटी, भीतर जाके चाय पाणी पी ले। ठीक है माँ। फिर भाभी नै कह दिए बणा देगी, रोटी राटी खा ले। सब किमे किस्मतां का हो सै बेटा। देख, एक वा छोरी सै निशा, किसी मौज मारै सै, उसकी किस्मत देख किसी जोर देगी, कितना बढ़िया घर मिल गया। अर एक या बेचारी शुरू तै भोली थी अर आगे भी करम फूट गए। हाँ, करम फोड़ दिए इसके, बोलण दे तू कोनी किसे नै। अरे हम तीन तीन भाई सां, हमारी भाण रोण लाग रही सै, अच्छी बात सै या? बेटा, अच्छी तो कोन्या, फिर करया के जा, रिश्तेदारी थोड़ी तोड़ी जा सै। हाथ पांव तोड़ के गेर देंगे, खेतल बन जाएगी उसकी, ताने ना सहे जां उसके। अरे तो फिर कमा के भी खवाणा पड़ेगा। खुआ दें कमा के, कोई दिक्कत ना है। अर वा बेबे आड़े रहणी सै, उड़ै जाण कोनी द्यां इब। ठीक सै, उल्टे काम ना करया करैं, थारे में बाळक बुद्धि सै, तमनै कोनी इतना ज्ञान। हाँ, तो उसके बाबू अर माँ रे स्याणे, वे किमे ना करण लाग रे, ताम रे स्याणे, ताम किमे नी करण देंदी। बस। ठीक सै, कर लियो। के लाग रहे हैं मिस्त्री? लाग रहे हैं, तै कित जा? मैं तो आड़ै आई थी थारे धोरै। मेरे धोरै? के काम? काम था, जब तो आई हूँ। हाँ, बता फिर। थारली बेबे आ रही है घर में। बेबे आ रही है? हाँ। न्यू चाणचक क्यूकर? चाणचक के, उस बटेऊ नै मारपीट के घर तै काढ दी। इसका भी रोज का काम हो गया, ना तो समझाए समझायो, अर ना किसे कहे तै मानै। तो समझाणा तो पड़ेगा, न्यू छोरी का घर बर्बाद होण लाग रहा है। कै दिन बैठी रहेगी आड़ै, न्यू पार थोड़ी पड़ै है। तन्नै के लागै, हमनै समझाया कोनी होगा? समझाओ अर ना, तो इब नै समझ जा रे, आज या घर नै बैठी कोनी पावै रे। इस छोरी के कर्म ए माड़े हैं। दारू पीणिया आदमी कदे किसे की नहीं समझा करता। हम भी जा आए, उसकै आगै हाथ पैर जोड़ आए, उसकै मार कूट आए, उनके घरक्यां तै कह आए, फेर भी वो दारू पीवै है। यो बातां का भूत कोनी, यो लातां का भूत है। दो चार बार इसकै बांगड़ लाग जांगे ना, अपणा आप सुधर जाएगा। अर समझाणा तो पड़ेगा। कौण समझायो? मैं तो न्यू कहूँ हूँ, इस छोरे नै बिठा ल्यां घरां, अर आगले तै दुआ द्यां तलाक। या तो यो फैसला लेवां, या फिर एक फैसला यो है कि ओड़ै भुगतण देवां, ज्यूकर चाल रहा है न्यू चालण देवां। इस तै न्यारा ऑप्शन अपणे धोरै कोई कोनी। किसी बात करण लाग रहे हो, न्यू भाण बेटी घर नै खटाई है के कदे? बाकी मैं तो न्यू सोचूं हूँ, इसनै नशा मुक्ति में गेर द्यां, एक बार पीसे तो लागेंगे, कै तो सुधर जाएगा अर कै मर जाएगा। फिर यो एक काम करके देख ल्यो, अर नहीं तो भतेरी दवाई चाल रही, इलाज चाल रहे हैं, डॉक्टरां धोरै ले जाओ, किते न किते तो लेके जाणा पड़ेगा ना घर बसाण की मारी। तन्नै के लागै, इनके घरक्यां दुआई कोनी होगी? इनके घर के किमे कोना करते, घरक्यां की बात ना करो। अगर घर के काम की होवै ना, तो या छोरी आज रोंदी पीटदी न्यू कोनी आवै। तेरे कहणे का मतलब हम ए खराब सां? अक इनके सुसरे अर सासू की बात करण लाग रही हूँ मैं, उननै भी तो बेरा होगा कि घर में लड़ाई हुई है, दारू पीवै है छोरा अर बहू रूस के घर नै जा ली। तो एक बात बता, कोई माँ बाप अपणा बेटा घर उजाड़ के राजी हो, जो इसके घर के होंगे? तो इब तो किमे करा कोनी, थमनै ही करणा है। देख ले इब छोरी का के करणा है। भागवान, तू न्यू बता दे, चाहवै के है? चाहूँ तो मैं न्यू हूँ कि इस छोरी का घर बस जा बस, या ही बात चाहूँ मैं, और किमे मन्नै तो न्यू लागै, या छोरी उरै आ जा तो तन्नै सुहांदी कोनी। हे भगवान, वो एक गधे की आंख में घी घालै के मेरी फोड़ै है। चलो, ओड़ै गली में क्यों जुलूस कढवा रहे हो? मैं तो बताण आई थी, छोरी आ रही, आ जाओ। किसे की समझै है तू? समझूं। आ गए के? आ गया, इब तो इस बारी नै ले खड़ी है। तो क्या हो गया फिर? आज वा कमलेश कड़ै मरगी, काम आली? आई कोनी आज वा, उसके छोरे की तबीयत खराब हो रही थी, तो डॉक्टर के लेके जाओगी। और फिर थोड़ा सा काम है, मैं कर लूंगी। मन्नै तो लागै काम आली बदलणी पड़ेगी, रोज की घणे बहाने बनाण लागी। कोई बात कोनी, आ जाएगी। और फिर गरीब सै, के हो गया? हाँ, तन्नै न्यू बेरा गरीब गरीब कह के दूणे सिर के ऊपर बैठ जा है। किमे कोनी होंदा, इब हारी बीमारी का के बेरा लागै है, किसकी खराब हो जा। बात हारी बीमारी की कोनी, इसका तो तीसरे दिन का काम हो गया। कोई ना, इतनै कोई दूसरी ना मिलती ना, इतनै तो काम चलाणा ही पड़ेगा। रोज रोज तो देख मेरे ते भी काम कोनी होवै, आज तो मजबूरी में करणा पड़ रहा है। हाँ, आज तो लाग रही है तड़के की। अर सुण, मैं तन्नै न्यू कह गया, तैयार हो ले, आज मार्केट में चलांगे। मैं तो भूल गई इस काम के चक्कर में। भूल गई तेरी भी। अच्छा, थम चालो, इतने थम फ्रेश हो जाओ, मैं यो झाड़ू करके ना यार फिर तैयार हो जाऊँ। फ्रेश कोनी, फटाफट 10 मिनट में तैयार हो, गाड़ी बाहर खड़ी है, चल लांगे फिर। ठीक सै, तो आवांगे भी तूफान की ढाळा और जावांगे भी तूफान की ढाळा, उतर गई दिमाग तै। देख भाई सोमबीर, घर नै दाऊं इब संभाल के राखियो, मैं जांगी जापे पे। अर कम तै कम भी 15-20 दिन का छोरा हो जाएगा ना, जिब आऊंगी भाई। देख, वो न्यू कहे कोई बड्डी स्याणी हो ना, तो जापा सुथरे ढाळ लिकड़ जा, सारी चीजां का ज्ञान हो सै। कोई बात ना माँ, चले जाइयो फिर थम, काम करणा तो हम सां ए। हाँ बेटी, बस मन्नै तो एक के चिंता खाई जा सै, इस छोरी आली मेनका आली, या बेचारी के बैठ की राजी सै आड़ै, सुथरे ढाळ अपनी नणद की बेटी, देखा बैठ करियो, हैं? माँ, कदे आपनै कहण की जरूरत ए कोनी, हामी नै बेरा है, हाँ भी छोरी घर नै आ रही है, दुखी है। हाँ बेटी। माँ, एक दो दिन खातर खटा जाया करै, जापे के करेगी जाके? आ तो के बात होगी, माँ का जी करै जाण दो फिर। तो आड़ै कौण सै फिर, जी करै है तो? तो हम ही रहे, घर खाली थोड़ी ना है। तो आड़ै मामा होर के भी घणे हैं। अरे कोई बात नहीं, जा आण दे, कई साल हो गए मामा के जाई माँ नै। हाँ रे बेटा। आओगी काम के रूप। ब्याह दिए थे, दिए, बहू आले हो गए, इब भी माँ बिना घर कोन चालै के? कद जाएगी रे? भाई, आज जाऊंगी मैं तो। आज कुकर जाएगी माँ? निशा हो गया से। अरे तो के हो गया, वा आया पाछे मिल के चली जाएंगी। अरे तो आज छठी सै भाई, अर मन्ने छठी आला सारा ए करणा पड़ेगा। वो एक बणाया करे सैं छोरे की बुरसट बरसट, वा सटुलणी बोल्या करे, वा बणाऊंगी, बेमाता मांडूंगी, हैं, अर नेग ल्यूंगी। बणा दिए माँ, तन्ने पैंट कोट बणाओगी। म्हारा जी ना लागे फिर। थारे तो छो सा उठे सै। तो माँ, बार क्यां तै करो, बस जाण आली हो रही, छोड़ आओ माँ ने। दिमाग दुमुग घूम गया तेरा? इब के बात चल रही थी, ये निशा होगी। निशा तो मिल की अर फिर चली जाएंगी। नहीं, इसके जल्दी लाग री तन्ने काटने की। अच्छा ले, निशा भी अर मेनका भी, दोनों भाण भी बतला लेंगी ले भाई, हैं? भाई, एक बात सै, माँ के जाया पाछे इन सारी बहुआं के डंडके खुले हो जाएंगे, फिर ये कड़े जाइयो, कड़े आइयो। आपां के मर गए भाई? घर ना बड़ती ए कोन्या, सारा दिन बाहर ही रहवां, इसी बात करण लाग। हाँ, रहन दे। सारी हाण उसके ताईबी में लाके बैठी रह सै, मन्ने बेरा है तेरे चोंचल्यां का, मारी जा ओड़े बातां। मौका मिल्या ना अर लड़ाई शुरू। माँ, जिस घर में प्यार होगा ना, उस घर में लड़ाई भी होगी। तै कोन समझे? अच्छा, न्यू बता, रोटी राटियां का के माँ? बणा राखी माँ रोटी तो। चलो। हाँ, तो घाल ल्या दे फिर माँ ने, खा लेगी इतने। हाय माँ, घर तो बढ़िया बणा दिया। और बेटी, इब देख, तेरे तीन तीन भाई सैं, तो जगह तो चाहिए। इब इसे में कुकर ऊपरा तली रहण लाग रहे, इतना बड़ा कुणबा, हैं? सही। और फिर प्लाट लेके, तन्ने प्लाट ना देख्या सै? ना तो। 300 गज का एक प्लाट और ले दिया। यो तो ना बताई मेरे तै। मेरे याद ना री बेबे, क्यों चीज आला काम में से अलझ रहे थे हम तो। अरे भाई, पूरा मकान बण्या कित सै? पूरा मकान बनेगा, रंग रोगन होगा, ऊपर का चुबारा न्यारा बनेगा। ठीक सै। जब देखिए तू। मैं तो तोता बांधण आऊंगी ना, जब देखिए, जब बेरा लागेगा तन्ने। कोई ना बेबे, ले लिए 51 रुपये, के मोल ले हो गया? और 51 रुपये का तो तोता भी कोनी आवे, बताइए माँ इसने। तो तेरे किसे घाटा है बेबे? फिर घाटा ना है तो भाई मेरा हक सै। तो कोई ना, तू मुंह काटेगी ना, वही चीज मिल जाएगी। ए बेटी, था तो खूब मौज में सै, बस लहू बळे सै तो इस मेनका खातर ए बळे सै बेचारी खातर। के हो गया इब? सुख चैन के टूक भी कोनी, पुत्ता बहुत मारे सै छोरी का, अर घरां पावै ना पीपा में चून। तो माँ, या चीज तो तुमने पहला देखनी चाहिए थी ना। वो देखण गए थे जब भाई इसा लाग गया था। तो बेबे, पहले के बेरा पाटे किसे का कि भीतर ते इसा लिकड़ेगा? जो बिचौला था, अपना गांव का था, उसने तो न्यू कही थी, भाई, बढ़िया घर सै, सारी चीजें ही मौज सै। तो भाई, हमने उस पर विश्वास करया था। या दुनिया ना रह रही विश्वास करण की। अर गाम में तो बेरा पाड़ना ही चाहिए था, किसे आदमी अर किसे ना है। ए बेटी, भुगतो। चढ़दी बेल कोई ना काट्या करे सै, चाहे किसा सत्यानाशी हो। पर वाए बात सै, म्हारे भाग माड़े थे। ठीक सै, तन्ने एक खुशखबरी और सुणाऊं के? सुणा दे। अपने सै ना 3 किल्ले तो रेलवे में आगे, अर पटड़ी बिछेगी उड़े। अच्छा। हाँ बेबे, अर जमीन का अपना भास है ना, उस तै तीन गुणा रेट मिलेगा आपां ने। तू न्यू कह तोता बंधा में या चीज मांगूंगी, वा ही मिल जाएगी तन्ने, क्यों टेंशन लेवे तू? सही कहो है भाई, फिर तो अच्छा बड़ा किमे सोच के चालना पड़ेगा माँ। घणा ना सोच लिए भाई, लाख 2 लाख का, हजारां में राखी बात ने। ए, जा ना मरी नीत के। ठीक सै बेटी, ले तेरी खातर किमे खाण पीण ना बणा दूं। बना माँ, दे। तू क्यों बनावे है? तू मम्मा जाने के लेट ना होंदी, वो अपने बना देगी। अरे भाई, मैं तो खा जा, तू खा ली तेरी भाभी के। के बात, माँ ने पता ही ना तेरे ताई। और तेरे मामा के जांगी मैं, मेरे भतीजे का छोरा हो रहा। सूट लाओगे नए नए, दिन 15 रह के आओगे उड़े। ठीक सै, जाया फिर कम तै कम बता तो देती, मैं तो एक दिन पीछे आ जाती डटके नै। ओहो, आ जाएंगे माँ 20 एक दिन में। ओह, 20 एक दिन में, इतना तो भाई मेरे 10 चक्कर लागेंगे माँ। नाम ना ले 20 दिन का, 10 दिन में आ जाएगी। फिर हम ए, ठीक सै, तेरी तो यही बात रह सै। अच्छा बेबे। बेटी भी तो तेरी ए सूं, तेरी कौन सा न्यारी बात रह है? तो मेरी भी तो बाण सै, मेरे के लिए भी राजी खुशी बतला ले। राजी अर खुशी, बता। बता के तू बता, किसा काम चाल रहा है बटेऊ का? भाई, म्हारा तो मौज हो रही है, भगवान की दया तै काम बढ़िया चाल रहा सै। चलो, बढ़िया है। ये पाटे लत्ते पहरने कोन छोड़े के? बेबे, ये फैशन सै। अर एक्सचेंज ल्याके दे दिए मेरे ताई। कल वाला छोरे का ब्याह था ना, उस टाइम बोला, ये कुर्ते पहर के जाइए वहाँ। सही हो गया भाभी, चा बना ल्याई। माँ का तो जाण का तगाजा लाग रहा था। फिर उड़े भी तो जाना जरूरी था ना जीजी। या बात तो मामा का ही तो जाना है। तो के बात हो गई, जाना था ही, जा ऐसा ना जा रे। ए, ठीक सै हूँ तो, चे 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 तो पेंडा छूट जा। ना निशा, इसी क्यों बोल रहा है? माँ कई कई दिन में हो जावे, फिर चे चे करे, माँ बिना किम्मे घर कोनी हो। ए, माँ बिना कोनी मानू हूँ, लेकिन माँ जब भी भाजा मामा के। फिर माँ का बगैर और भी तो हैं, भाभी भी तो हैं, उनने भी देख ल्यो। और के? भाभी का घर अलग हो है, माँ का थोड़ा अलग हो है। हाँ मोनिका, मैं समझूं तेरी बात। इब नू बता, कै दिन में छोरी घर ना आई है, अर आई भी देख क्यूकर है, राजी खुशी आवे तो न्यारी बात होवे है। राजी खुशी में आ रहे हैं भाभी, तू भी बेरा ना इसकी ढाला मुंह लटका के बैठ जा है। जीजी, तू ही तो आ रही है राजी खुशी में, ये तो ना आ रहे ना, ये तो लड़ाई करके आ रहे हैं। एक बात बताऊं? भाभी, लड़ाई करके मैं कोनी आ रही, अगला ने धमकाणा काढी मारपीट कर। एक बात बताऊं, लुगाई जब अपना घर बसा सके है ना, तो बेरा कोनी दुख सुख में बसा सके है, पर तू तो इसी है जो दो बात के सुना दी उसने, तू घर छोड़ के आ गई, नू काम थोड़ी ना चला है। अड़ै कै दिन बैठी रहोगी, नू बता दे ना। सही कहा है। तू के कहण लाग रही है? तो सही कहण लाग रही हूँ बेबे। ये कोई बात ना। दुनिया की लोग दारू पीवे है, सारी लुगाई घर छोड़ छोड़ के आ जा। इसने भी तो देखना चाहिए अपना घर, कोई बात कोनी, मारा पिटा है तो पिट कुट के नै उड़ै रहना पड़ेगा जीजी, अड़ै तो पार पड़े कोनी देखे। अरे सही बताऊं। रोज मार खा कर अपना घर छोड़कर कोई राजी ना है। भाभी। सबने अपना घर प्यारा लागे है। एक बात बता, इस तो खवा प्या का नया और बना राखी पेठा सी, तेरे तो वो संभाला कोनी जावे। पीवे जब आदमी बस में कोनी रहवे, मार दे धक्का, के बेरा कड़े जाके पड़ेगा। कहण की बात अलग होया करे निशा, जिस पे बीते है ना, उसने बेरा पाट्या करे। हाँ, तो जो है ना मारे है वो गलत कोनी होंदा, जो सहन करे है ना वो गलत होया करे भाभी। निशा, तने जब अच्छा लागे है कि नाम ले, तेरी जबान जब चल है चल चल, अक वो अच्छा है, ठीक है, मेरे किधरी आंदा ना तो तेरी जबान इतनी ना चल। कोई बात कोनी मोनिका। अम्बे ना चल रहे, मेरे आला जब पीने लाग जाता ना और जब पीता पा जाता, मैं तो उड़े उसके मुंह न तोड़ दूं। तो निशा, मेरे जा पाछे कोनी पीण लाग्या, वो शुरू दिन ते पीवे है। कोई बात कोनी मोनिका। जब बेबे तने बेरा लाग गया था, तो पहले ही क्यों ना मुंह माथा फूक्या तने घर आला तै, जब तो उनकी बातां ना डके गई। तो फिर माँ भी माने है, माँ बेरा बोली, अक के नाम ले यार अपना घर अच्छा हुआ है, भाई भाभी अक घर हुआ पाछे ना। तो फिर ईब क्यों आई से? ईब भी घर बसावे आराम ते, क्यों इनने दुखी करे है? निशा, मैं मजबूरी में आई निशा। तो एक बात बता जीजी, तू घर छोड़ के आ गई, भी उसने पीनी छोड़ दी, हैं? तू समझाओगी ना, जब समझेगा वो, घर छोड़ा तो दारू ना छोड़े। और तू करड़ी होगी ना, जब वो दबेगा, नू कोनी, अक वो मार देगा और तू घर ने बाजा। आड़ा भी तो लोग बात बनाण लाग रहे हैं, छोरी घर तै रूस के आ रही है, सौ खोट तेरा में काढेंगे, बटेऊ में ना काढे। उसका जी सुखी होया करना, वो बात बढ़िया ही करे। सुनीता और निशा, तुम किसी बात करने लाग रही हो? इस घर की बेटी है ये। और एक बात बता, इन्हें दुख पड़ा है तो घर नहीं आऊंगी और कित जाऊंगी? दुख ना जीजी, के दुख पड़ रहा है इसमें? दारू ही तो पीवा आदमी, वो तो सुख शांति है। और ना। वो तो आज को 24 घंटा पी पड़ा रहा है। भाभी, एक बात बता, घर में नून ती ना लाके देंदा। एक बात बता मने, इब जब भाई पीण लाग जा और वो तुमने धमकान लाग जा, मारन लाग जा, तो तुम उल्टा जवाब कोनी दोगे? पिट कर अपने घर चले जाओगे? तो उल्टा ही तो जवाब देवांगे। इसकी तरह पीहर जाके थोड़ी ना बैठांगे, ये पीहर कै दिन पार पड़ जाएगी। बोझ लग लगी गई। बोझ की बात को ना, घर बसाण की बात कहण लाग रही हूँ, हमने भी तो भुंडी ना लागती। भाभी, मैं घर बसा कर राजी हूँ, नाटती कोनी, जब अगला ही नहीं है बसा। तो फिर जा ना एक बार, जाके एक बार बात तो कर तू। एक बात बताऊं मोनिका, हूँ तो तेरे ते छोटी, पर बेबे मैं भी बसा रही हूँ अपना, ठीक है। रही बात पीवे है ना, तड़के एक काम करया कर, चूल्हे में लाकड़ बाल के धर दिया कर। पूछे भी गा वो क्यों बाल के धरे है इसने, कह दिए जिस दिन तू पी का आ गया इस घर में, उस दिन तेरे माथे में लागेगा यो। फिर इससे का जी में कोना घर बसाण की, तो उसकी के कह सकां आपां? भाभी, फिर अब ताने क्यों मार लग रहे हो? घर बसा के कोई बात, कितने साल हो गए? ठीक है जीजी, बैठे रहो आड़े, ठीक से। मोनिका, कोई बात कोनी, इबे माँ बैठी है, ठीक से, और तेरे भाई हैं, कोई दिक्कत ना है। जिब भी तन्ने कोई दिक्कत परेशानी हो, ये इस घर के दरवाजे तेरे खातर हमेशा खुले हैं, किसे टाइम आ जाइए। भाभी। इनका कहने तक कि मैं ना होवे। मनीषा का ही दरवाजा खुला है, रूस के आओगी तो अपना तो बंद है। कोई बात कोनी जीजी, मेरे कन आ जाइए, ठीक से, मैं हूँ तेरे खातर। भाभी, इस बात का ना तम इसने कह के बढ़ावा देन लाग रहे हो। इसने या चीज समझाओ, कूड़ा ठाड ते रहेगी ना जब तेरा घर बसेगा। नू रोए पीटे ते घर कोनी बसे। निशा, मैं भी राजी कोनी अपना घर छोड़ के। जिस तरह तू आवे ना कदे कदे, तो मैं भी नुए अच्छी लागू, कदे कदे आऊं, जिकरी भाभी बोली मार लाग रही ना, वो मेरा लाग है। अगर तेरा या बात लाग है ना, तो इसकी बात ने समझ के नू देख लिए या कवे की है, ठीक से, अपना घर बसा ले। भाई भाभी कोई किसी का ना होंदा, माँ है इतना बुला ले है, आ जा है ठाड ते बैठी रहे 4 दिन, 5 दिन, महीना, और जब माँ ना हो जबर, मैं तो इनके मुंह पे कहूँ हूँ, कोई सी भी ना बुलावे, और तेरे भले खातर कहूँ बेबे। तो राजी खुशी में तो सौ बार आओ, रूस के आओ तो हमने भी तो ताने सुनने पड़े हैं, छोरी रूस के आ रही है, शर्म तो हमने भी आवे है। ठीक है। थोड़ी ना होया कर। बेबे, तन्ने अच्छा लागता होगा, उम्मीद के करेगी, मना तो। तुलसी तोड़ लूं, चाय में गेरूंगी तुलसी। सही होगा। किसका फोन आ गया? हेलो। हेलो, ठीक से के? हाँ, मैं तो ठीक सूं। तने क्या ते फोन कर दिया? क्यों, मेरे घर आले से तू, तेरे तो फोन नहीं करूंगा मैं? ना, फिर इतने दिन बाद बड़ी याद आई तने मेरी। तो मैसेज तो रोज करूँ हूँ, तू रिप्लाई ना देते, हार के मैं तो फोन नहीं करना पड़ा। चलो भगवान का शुक्र, कम तै कम तो ठा तो लिया फोन आज। इब न्यू बता, धणी बीर की सौ बात बिगड़्या करें, फिर यो थोड़ी हो कि आप घरां जाके बैठ जावां। रहण दे, मीठी मीठी बात करणा तो मन्नै बेरा है कि मन्नै किम्मे जरूरत पड़ी होगी तन्नै, ठीक है? जिब्बे बोले तू, जिब्बे तन्नै फोन कर लिया यार। देख स्याणी, मन्नै किसी चीज की जरूरत ना है, लेकिन अपना अपना घर बसाणा है। देख, अपनी लड़ाई हो रही है, लड़ाई में तू जा रही है, इस बात का सिर्फ मन्नै बेरा है, तन्नै बेरा है ना, थारे घर क्यां नै इतना बेरा, और म्हारे घरां तो कते भी ना बेरा है। फिर देख, ना तन्नै बसाणा, मन्नै तो उजाड़ना है। मैं तो पागल हूँ जो यहाँ पड़ी हूँ, क्यों पड़ी हूँ मैं अपने पीहर में? तम जीणे कोनी देते मन्नै। तो स्याणी, कोई काम की कही भी जागी, चलो ठीक सै, सारी गलती मैं मेरी मान लूंगा, क्योंकि आखिर में मर्द नै सॉरी बोलणा पड़्या करै लुगाई आगे, तो मैं सॉरी बोलूँ हूँ, कोई दिक्कत कोनी। देख, इब तो माँ भी मम्मी के जा रही सै, 10-15 दिन में आओगी, और बेबे और भी आ रही हैं, अपणा आराम तै घर आ जा, सुथरा बसावांगे। तड़के नै बेरा पाटेगा ना, तो पंचायत हो जाएगा इन बातां में। तो सही है, बेरा पाटना ना चाहिए। अरे तेरी माँ तो जा रही, तेरी बेबे आ रही है, और परेशान हो जाऊंगी मैं फेर। तो किसे नै किसे नै बुलाए रह्या कर घर नै मेरा खून पीण खातर, ठीक है? तो छोरी तो आऊंगी, देख तू खुद जा रही थारे घरां, तेरा जी कोनी मैं तो कलेश, मैं तो कलेश में आ रही हूँ, मेरी बात, मैं ऊँ ना आती, ठीक? तेरी बाहणा की तरह झोला ठाकै, जिब जी करे जिब बड़ जाए आके। देख, अपनी लड़ाई सै सिर्फ हाँ की ना की, और किमे ना है। कोई बात हो तो उस पर ना नुकर कर दे है, मैं न्यू कहूँ न्यू करांगे। जिस बात पर तू न्यू कहो है भाई ना यो करांगे न्यू, मैं उस पर न्यू कह दूँ भाई ना न्यू कोनी करां, तो ठीक सै, आगे तो अपनी है ना दाम बोल बतला के फिर सारे काम करांगे, फिर राजी सै? तो मेरी सुन लिया करो ना, मेरी सुन लोगे तो उसमें क्या हो जाएगा? अब भागवान तेरी सुन लूंगा मैं तो, आ जाए अपने न्यू कह दियो भाई लेण आऊं तो लेण आ जाऊंगा, और अपने आप आवे तो अपने आप आ जा, तेरी मर्जी, तू बता। तो और लेण नहीं आओगा, मैं अपना आप क्यों आऊं? मैं तो ना आती, मतलब मेरे ते लड़ाई करी और मैं ही आ जाऊं। सॉरी बाबा, ठीक सै, मैं लेण आ जाऊंगा, तू क्यों चिंता करे है? फिर राजी सै ना कती? हाँ ठीक सै, लेण आ जाइए, मैं ना आऊं, मैं रूस के जा रही हूँ, कोई ऊँ ना जा रही। ओहो, तो अपना अपना हूँ मैं। अस तो बोल दे ना, घरां की कोई सुन लेगी, माँ सुन लेगी, सुणन, जो सुणे सुणन दे, मन्नै के डर लाग्गै है, भजा के थोड़ी लेके जा रहा, ब्याह करके लेके जा रहा है। अरे डर इज्जत का, अगर लड़ाई वाली बात किसी नै बेरा पाट गया फिर? तो बटेऊ ते तो करूँ हूँ, और किसी आदमी ते, उस ते थोड़ी करूँ हूँ, किसी और ते, अपना ही तो लोग है। भाई, लुगाई ते तो है ना, राजे महाराजे कोनी जीतण पाए, देवी देवता कोनी जीतण पाए, मेरी तो काति की है। ठीक सै भगवान, आज शाम नै लेण आऊँ मैं, राजी? हाँ ठीक है, जीतण ना देऊंगा। हाँ, शाम की शाम नै आवांगे, न्यू कोनी डटणा है, कुछ और करणा है, बस 15-20 मिनट डटूंगा, इतने तो तेरा बैग वैग पैक करी पाइए, नहाई धोई तैयार होई पाइए, ठीक सै? क्यों, ये के तेरे लठ मारेंगे, डट जाएगा तो एक दिन? तो काम सै, तन्नै बेरा चीजी लाग रही सै, चीजी पूरी ना करवाणी। हाँ, तन्नै काम है, और तो दुनिया ठा ली हांडै। ठीक सै, ये बहसबाजी ना कर, ये फिर लड़ाई हो जाएगी ना काम फोन पर, फिर तू भूंडा मुंह कर लेगी, न्यू कह मैं ना आती, इससे पहले अपना चालण की तैयारी कर ले। हाँ, ठीक सै, ठीक सै। ओ मैं न्यू कहूँ थी, थारे फोन पर राशन की लिस्ट भेज दी मन्नै, आंदे नै ले आइयो। हर बार भेजे है, फिर भी किमे न किमे रह जा तेरा। ना, इब कल मन्नै ढंग तै याद करके सब किमे लिख दिया है, और किमे छोटा मोटा सामान रह जाता, मैं देख लियो दुकान पे दिखे तो ले आइयो। तो इब्बे बता दे, छोटा मोटा के है, के नहीं? क्या हो गया? किमे ना, रसोई का राशन मंगाऊं थी। तन्नै बेरा कोनी इसका, भुलक्कड़ है निरी। तो गेल चले जांदे तम। ना, गेल जाण का कड़े टेम है, तमने बेरा है, थम भी घर ना आ रहे हो और दीदी भी घर ना आ रही है, बाहर ना जाऊंगा, अच्छा ना लागे। तो के बात हो गया, घर में काम करण खातर माणस है ना भाभी, तो भाई गेला चली जाती और सामान ले आवे अपना याद करके। देखियो, किसी बात करण लाग रही है, वो तो काम करे ही ये। वो ठीक है, संभाल लेगी। देखो, मैं करूँ हूँ ना काम, कोई बात ना, मैं आराम कर लूंगी। सुनीता भाभी रही, मोनिका रही, ये काम कर लेंगी अगर तमने इसा लागे है। अर ऊँ भी भाई, तमने एक बात कहूंगी। हाँ, बताओ। मोनिका ने तम करवाए दो ना उड़े ते, उनका रफा दफा हिसाब किताब जो होणा जाणा है, या तीसरे दिन तो आई बैठी रहवे, दुखी हो रहवे है रोज की रोज। किसी बात करे निशा तू, न्यू थोड़ी ना होया करे। समझावां उन्हें ढंग तै बैठ के, मान जाएगा वो। समझाण की बारी जा ली, ठीक है, इतने साल हो लिए समझाते समझाते, और पीणिया माणस के समझा करे किसे की बात है, उसने तो अपने मन की करणी। कोई ना, देख लेंगे। न्यू ना वो इंसान बात होया करे, वो क्यूकर अपना तरीका तै समझावे है। हाँ, इस पे ले लो ज्ञान सारा। भाभी, एक चीज बता, कै साल हो लिए ब्याह ने? मेरे तै भी 10 साल पहला ब्याह होया था, हैं? अरे इब तो समझाए कोनी होगा के, बाळकां आळा हो रहा सै वो, उन्हें ज्ञान कोनी, तन्ने घर बसाणा है कि ना बसाणा है। ज्ञान कोनी, जिबे तो घर तै बाहर काढ रखी। आगे कर लियो ये बात है, मैं जाऊं बाजार में। हाँ, थम ही जाओ फिर, किसकी बाट में हो तुम, जाओ। जाऊं मैं। जाओ। तम तो जाओ ही, कहूँ तो सही थी मैं। एक बार बैठ के बात कर लेंदे, मोनिका ने भी पूछ लेंदे, के चाहवे है वा। बूझ राखी उसते तो, तै बता तेरे मन में के है? मैं तो सही कहूँ हूँ, इसका हिसाब करवा के ना अपने बिठा लो आराम ते घरां। वे 2-3 किल्ले आवे, कम तो लिकड़ेगा इसके हिस्से में। निशा। क्यों इसने उड़े जी इसकी जिंदगी इसी बिरान कर राखी है? निशा, मने ना चाहिए कुछ भी, ठीक है? मेरी आई की इज्जत कर ले ना, मने वो ही बस हिस्सा मेरा। तो रोज रोज की इज्जत ना होया करे मोनिका, तेरे भले खातर कहवां हाँ। कोई बात नहीं। तू बिना बात ने क्यों बात बनाने लग रही है? हम किमे कहां इस बारे में? भाई, मने ना चाहिए जमीन, मेरा साथ दे रहे ना, इतना ही बतेरा मने। बेबे, तन्ने ना चाहिए किमे, ठीक है, तन्ने तो सारी उम्र नुए गरीबी में सड़ना है। तो भाई, मन्ने तो जमीन चाहिए अपनी, मैं तो अपनी अगत देखूंगी, इसने तो सड़ना नुए है। तो ठीक है, निशा, या तो दूसरा के बारणे नुए बैठी रहेगी। साफ साफ बूझ ले ना, के कहना। हाँ, तो रुक तो जा रे। अरे, तेरा सब क्यांहे की मौज रही, फिर भी तू हिस्सा मांगे है। क्यों? फिर मेरा हिस्सा है, मांगू कोनी? सही कहा, सही कहा भाई किसे ने, घणा साहूकार ना घणा मरया करे। तू तो रहने दे, ठीक सै। पी के नै अर मार दे है अर लात है अर तू आके नै आड़े बैठ जा इनके कोले। बस तो तू चुपे रह। उसकी बात छोड़, असली भड़क तेरे थी। हाँ तो मेरे, मैंने कह दी ना भाई, मन्ने तो मेरा हिस्सा चाहिए। देख निशा। इसने तुम चाहे अपने घरां बिठाओ और चाहे उस भाभी के भेजो। बेबे, मान तरसेगी, असलिया पाछे। वो मेरा काम है, ठीक है? बतेरा बढ़िया परिवार। मेरी बात सुन, माँ आ जा है, उसते बात कर लिए। माँ ते के बात करनी है? माँ तो 20 दिन का नाम लेके गई है, और के बेरा कितने दिन लागेंगे? तो फिर के तन्ने तावळ सै के? आ, तावळ है मन्ने तो। निशा, जमीन किते भाज कर ना जांदी। अरे एक बात और सुन ले, जो छोरी पीहर में जगह ले ले है ना, उसने दोबारा पीहर में बड़न ना दिया करें। ओ मन्ने ना आणा थारे, मैं तो टाळे कर दूंगी, ठीक सै, टाळे कर दूंगी मैं तो आण की। तन्ने बात कोथली, तन्ने किमे ना चाहिए फिर। ये तेरा जमीन का ना फतूर चढ़ रहा है ना, बाद में पछतावेगी। बेबे, तेरे ते कोई ज्ञान लेवे है? कोनी लेता ना। ज्ञान चुप रह। लेती को, देती, बस तो। देना। ए बेबे, रहण दे, लेना देना छोड़। इस कलेश ने बंद कर दे, माँ होगी तो बात करांगे। भाई, मन्ने ना बेरा, माँ के आए ते नू कोनी होवे कि माँ इब आ जाएगी अर इब गई सै। तो हम कौन होवां? हाँ, उन ते बात करांगे, मेरे ते बड़ा भाई भी है। फिर है तो कर लो तुम बात। हाँ, कर लो बात। थारे ते ना होवे ना बात, मैं आप कर लूंगी। हाँ, तो कर लिए। हाँ। अपना काम। नू जबान चलाए तो जमीन ना मिल्या करे। और नू देख ले, तू रहण दे भाभी, इसने समझाइए ये बात ना, इसकी समझ में आवे, मेरे ना आवे। इसका समझ में ना आवे। निशा। भाभी, रहण दो। कोई बात कोनी मोनिका, या छो छो में किमे भी कह दे, ना समझ है बे, तो इसकी बात पर ध्यान ना दिया कर। भाभी, मन्ने बेरा है, मेरी छोटी भाण है वा, ठीक है, इस गेल्या पले बड़े हम दोनों जने, फिर मन्ने इसकी बात की टेंशन कोन्या, बस थम ठीक रहो। कोई ना। ठीक है भाभी। जा, कर ले काम। हाँ, हाँ। देख, किस तरह चैन की नींद सोण लाग रहे हो, कोई टेंशन है कोन्या? क्यां की टेंशन है? क्या हो गया? थारी भाण घर ना बैठी है, या टेंशन है, सबसे बड़ी टेंशन तो या ही है। इसका बारे में छोड़ भी दे, क्यों या बात है? मैं तो आए बैठ लियो। मैं तो छोड़ दूंगी इसका बारे में, पर ये लोग बोलण लाग रहे हैं, उनका मुंह क्यूकर बंद करोगे? लोगां के है, बोली जाण दे, लोगां का मुंह का तो मैदान पड़्या है। तमने तो शर्म आंदी कोना, पर मन्ने तो बहुत शर्म आवे है। इब भी एक लुगाई गली में मिलगी बताई, इब भी कहती छोरी ने बैठाई राखोगे के, भेजो कोना के? मेरा बस की कोना ताने सुणने, मन्ने तो शर्म आण लागी। तो क्यों जाया करे लोगां चुगली करने? गली में भी आणा जाणा बंद कर दूं, घेर में जाणा बंद कर दूं। हाँ, तो सीधा घेर में जाया करे, राह में ओड़े जान जाने 70 जगह बैठा है तू। कितने ना बैठती मैं, मेरे में कमी मत ना काढो, और अपनी भाण का खोट है ना, मेरे ऊपर ना मंडो। एक काम कर, तू भी बैग ठा और अपना घरां चली जा। क्यों चली जाऊं? क्यों के? मैं तो अपना बसा रही हूँ, तेरी भाण की ढाल उजाड़ के कोना जाऊं। उसका भगवान ने सुथरा घर बार दिया होंदा ने, तो वा भी अपना बसा लेंदी, लेकिन उसका प्रॉब्लम है, जद आड़े बैठी सै। हाँ, तू कित चाली झोला ठा के ने? अपने घरां जाऊं। फिर यो कौन सा तरीका है? आए, क्यां तै चाल पड़ी बिना बताई? इबे तो माँ भी कोनी आई है। फिर ना आई है तो के माँ की बाट देखूंगी भाई मैं? के बात होगी फिर इबे? जिसने जाणा हो वा तो जाती कोन्या, और तू बैग ठा के चाल। चुप होगी 1 मिनट, बात पूछण देगी मन्ने? बीच में चप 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 लागी रहेगी। दो भाण है, एक नून ना चालै है, एक नून ना चालै है, कोई सी ना बलसर की। दिखे सहमी ता मुंह पाओगा। हम अपने ड्रामे कर ले, यो थप्पड़ ना, यो थप्पड़ मेरे कानी दिखाओ ना, यो थप्पड़ इनका दोनों का उठ पर लाग जाता, ये बसा ले अपना ढूंढ। ए, बात तो कर ले। नू बता बेबे। हम चुप होगे जब मैं बताऊंगी। मैं चुप हो गया, मन्ने दिखे है घर में चुप रहना बस हमेशा मर्द का हिस्सा में आया है। अर तू नू बता, दिक्कत के होगी, क्यां तै जाओ बिना बताई? तो और के करूं भाई, एक तो वा बड़मा आके बैठ गई, उसने तो दिखे कोनी, उसके आच्छे के बारे में कहो जब भी उसने बुरा लागे है। और मन्ने नू कही, मका भाई इसने के नाम से अक्षय तै कहूं थी। मका भाई अगर इस यार ना जाना चाहती ना, इतनी दुखी है, तो इसका फैसला करवा के ना किते दूसरी जगह बैठा दो इसने। या बात ना रोज की रोज तो आड़े आए बैठे रहे, दोनों घरां की बेइज्जती होवे है। इस चीज में कौन सा मतलब, यो दे उसने समझाओगे, थारी समझाई समझ ली के? कै साल हो गए ब्याह ने? सारी बात और मेन बात तो या सै कि भाई उसने ना चाहिए किमे, वा तो है उस गरीबी में राजी, मन्ने मेरा हिस्सा चाहिए है। हिस्सा चाहिए है? हाँ। किसा हिस्सा? क्यों, किल्ले का हिस्सा चाहिए है, घर का हिस्सा कोनी मेरे में? इब रोज झोला ठा के ओड़ा बैठ जा, फिर बड़न दूंगी तन्ने मैं, तू हिस्सा ले जाएगी तो। थारे इन्ने लक्षणा खातर है, थारे इन्ने लक्षणा ने देख देख के मैं कहूँ भाई, मन्ने मेरा हिस्सा चाहिए, मन्ने ना आणा याड़े, ठीक सै? अपने इस राड़ ते पैंडा छूट जाएगा मेरा, मेरे डेढ़ दो किल्ला जो नाम आवा ना, वो करवा दो। एक बात बताऊं बेबे, इस गाम के रूख देखण में तरस जाएगी तू। भाई, गाम के बाहर तो आके चली जाऊंगी, ठीक सै, मैं थारे घर ना आण की टाल कर दूंगी, पर मेरा हिस्सा चाहिए मन्ने तो चाहिए। बेबे, हिस्सा तो तन्ने मिल जाएगा, लेकिन एक बात कहूँ, कमी सै इन घर में। मेरी सुन ले, उरा ने मुँह करके, तेरे आगे खातर बताण लाग रहा हूँ। तू जो यो काम कर रही है ना, तू आगे जाके पछतावेगी बेबे, और आँखां में गूठे दे दे रोवेगी। तेरा साथ देणिया कोई नहीं पावेगा इस धरती पे। Our new कहा करे, एक छोरी का तो पीहर होया करे है, जड़ै वो अपने दुख सुख की बतला सके है, लेकिन तू पीहर नहीं खो देगी तो किसका घर ना जाके बैठेगी बेबे? जब अगली मानती ए कोन्या पीहर में, कौन, चाहे मरो चाहे जियो, इन्ने के टेंशन है। हाँ, कोनी मानती मैं। और रही बात है गूठे देकर रोने की, तो भाई भगवान ने मेरी इतनी लंबी उम्र दे रखी होगी ना, तो गूठे देकर रो लूंगी। और के बेरा लागे, मैं अपना हिस्सा लेकर जाऊं और रास्ते में मर जाऊं फिर। एक बात सुनी बेबे तने, जौन जिसा करेगा उसने उसा ही भरणा पड़ेगा, जौन जिसा बोवेगा उसा ही काटेगा। आज जिस तरह तू म्हारे गेल कर रही है ना, तड़कै तेरे ससुराल आले तेरे गेल नुए करेंगे, जद बता तेरे दिल पर के बीतेगी। थारे जिसे ना है वे, ठीक है, थारे ते तो 100 गुणा बढ़िया तो है। बस इबे हम जो भी अच्छे हाँ, घटिया हाँ, कोई बात कोनी। इब माँ आ जा, माँ ते बात कर लिए इससे की, ठीक है? माँ तो 20 दिन में आवेगी, तो इतनी देर में के तू फांसी टूटे है? तुम हाँ तो भरो फेर, अभी तो कोई सा भी ना भरता, इनकी न्याड़े ना मुड़ रही। जिस हिसाब ते अपने घर के हालात चल रहे हैं ना, मन्ने शाम ने फोन करना पड़ेगा माँ धोरै। फिर माँ ने बुलाए। तड़के आ जाएगी। चाहे तड़के आओ, चाहे सांझ ने आओ, मन्ने हिस्सा चाहिए तो हिस्सा चाहिए। और थारा जो भी फैसला हो, फोन करके बता दियो, मन्ने ना रहना इस घर में 1 मिनट भी। ठीक सै, देख लिए थारे ड्रामे। और ले लो अपनी बाहणा की मेर, ये नू जुलूस कढवावेंगे। एक तो जा ली अर एक आड़ै मंडी बैठी है, या जुलूस कढवाण लाग रही है, नहीं तो समझ में ना आंदी। अच्छा ठीक है, जो थमने भूंडी लागे है, सुने जाओ लोगां की बकवास ही। बेरा नहीं भाई, इस घर में किसकी नजर लागी, जो ना हुए सुना के चला जा। ना तो या समझदी घर के हालात किसे चल रहे हैं, अर ना या छोरी समझदी। जमीन लेके या जाओ कित गी, या सारे धन दौलत धन माया आड़े तो रह जानी है, बस राख बचनी है लास्ट में। लोभ भी इंसान ने मार दिया करे, या बात इस छोरी के समझ में नहीं आती। भाभी। रविंदर। हाँ, लो लिया था दुरानी ने। प्रीति, आ गई? ठीक है बेबे। हाँ, मैं ठीक सूं। तू बता, तू ठीक सै के? मैं भी ठीक हूँ। लाग है वो तो ठीक सै। देखिए कितनी माड़ी होगी। वो भाभी, इनकी माँ क्या संग कोनी देना है, वो टेंशन रखे दिमाग में 24 घंटे। और देख, एक भी नोट रह भी आई, तो भी इसके दिमाग में फुतुर लिकड़ता कोनी। तो अगली की माँ है, बीमार है, तो टेंशन तो होएगी। किसी बात करो थम भी। चल, तू नू बता। आराम है नहीं? कह दिए फोन करके, टेंशन नहीं लेनी है। अच्छा, और टाइम पर दवाई पानी ले लेगी। ठीक है, मैं देख आई हूँ, तो बता के आई हूँ के दवाई लेनी है, के खानी है। अब तो इसका भाई भी सै, इसकी भाभी भी सै, या बिना काम भड़क ले ले। ना, मैं तो माँ धोरै रहूंगी, माँ रह ले भाई, जब एक भी नहीं रहने दूंगी। कोई बात कोनी, घर में दिक्कत होगी, जाना तो पड़ेगा घर में, और कौन जानिया है? वो तो सही। माँ की तो बेटी हो, तो नहीं बेरा भी। हाँ, नु तो मन्ने बेरा ही है। चलो ठीक, तुम बैठो, मैं चाय बना ल्याऊँ, हैं? ठीक। चल बेबे, जा बैठ कर आराम कर, मैं आऊँ हूँ। ठीक। बड़ी जल्दी भाज आए भीतर। तो क्या करता बाहर? और बात कर लेते अपनी भाभी से। पूछो थी। भाभी ते के बात कर लूं, तू शक कर लेगी बिना काम। अच्छा, एक बात बता मेरे ताई। मन्ने का शक कर लिया, उल्टे उल्टे इल्जाम लगाए जाओ 24 घंटे। तो क्यों सूधी छिपकली बनन लाग रही सै? हाँ, तू भी सूधा छिपकला है। अच्छा, हाँ, ठीक, मैं तो डायनासोर सूं, फोन पर तो बड़ा जैसा लंगवाड़ा। तो अभी उन्हें के प्रजाति है। अच्छा, छोड़ इस बात ने, न्यू बता, देख कितना बढ़िया परिवार है अपना, आंदी तेरी कितनी पूछ करी है, राजी खुशी पूछी भाभी ने, हैं? और तू इस परिवार ने पाड़ने की कोशिश करे, न्यू कह अपने न्यारे हो जाओ, किमे तो शर्मा ले स्याणी। न्यारा हो के देश बस रहा है। तो न्यारा हो के देश तो बस रहा है, लेकिन बाहर एकता में बल हो है, बंदी भारी रहे ना, वाए बढ़िया लगे रहे। नहीं तो उसकी सीखण ध्यान जाएगा ना फिर। ये कहने की बात है, ये पहले की बात है, इब कुछ नहीं सा। वा दिल्ली नू है, बड्डी ना है वा, न्यारे हो के हो रही है वा। अच्छा, दिल्ली के न्यू तो अपना गांव भी बड्डा, अपना शहर भी बड्डा, हाँ, अपना तो जिला भी बढ़िया है। बड्डा नू है तो होया है, दो छोरे होंगे, तीन छोरे होंगे तो न्यारे भी होंगे वे। तो आप ही ने पहल करने की जरूरत है, दो भाई और भी सैं, मैं तो छोटा में छोटा हूँ। तो आप छोटे हो ना, पहले छोटा ही हो लेगा तो बड्डे अपने आप हो लेंगे। अच्छा, जो रीत आज लग नहीं चली है, तो रीत मेरे पै चलाओगी के? कोई रीत चलाण खातर किसे ना किसे ने तो पहल करनी पड़ेगी ना, तो आप ए कर लो या पहल। देख स्याणी, तेरी हर एक रीत पूरी करूंगा, तेरी हर एक ख्वाहिश पूरी करूंगा। फिर जो या जिद लगाओगी ना कि मेरे भाइयां तै, मेरी माँ तै न्यारा हो जाऊं, मेरे परिवार तै न्यारा हो जाऊं, फिर तो स्याणी देख, तेरा घर तन्ने मुबारक हो, तू बेशक उड़ै रह जा, और दोबारा तन्ने ल्याण भी नहीं जाऊंगा इस बात पर तो मैं। देख, मन्ने मेरा पूरा परिवार इकट्ठा चाहिए है, मैं इसमें रह के खुश हूँ। ठीक है, तो मैंने तो एक बात बताई थी बस, सलाह दी थी, थोड़ी सी बताई थी, हो जाओगे तो कोई दिक्कत ना है, पर लेकिन ठीक है, नाराज मत हो, कोई ना। स्याणी, नाराज कोनी होंदा, मैं बस तन्ने समझाण लाग रहा हूँ, अर या उम्मीद करूँ हूँ कि या बात तेरे दिमाग में पुट बैठ जाओगी, और तू दोबारा जिक्र भी ना करिए बावड़ की इस बात का कि न्यारे हो जावां, खिंड जावां, मिंड जावां, शहर में जाके रहण लाग जावां। देख, नया घर बणन लाग रहा है, सारे आस्ते से उड़े शिफ्ट होवांगे, आड़े डंगर ढोर बांध लिया करांगे बच्चे, ठीक सै ना? ठीक है, रह लूंगी मैं तो। हाँ, तो बस भुंडा मुंह करके ना कह बाबू, स्माइल के साथ कहा कर। ठीक है, आप भी तो नाराज हो रहे हो, आप अपने माँ बाप से ज्यादा प्यार करो, मेरे से ज्यादा तो। कुण कहे है बात? तो मैं सारां तै प्यार करूँ हूँ, जितने प्यारे वह हैं, उतने प्यारी तू है मन्ने। मतलब आपने ये बात कही है इब कि माँ बाप ने नहीं छोड़ सकता, तू बेशक चली जा घरां। तो देख, भगवान ने बाप तो छोड़या कोनी पहले, माँ सै बूढ़ी, उसके स्यामी हम तीनों भाई न्यारे हो जावांगे, तो उसके दिल पे के बीतेगी? कितने मुश्किलात और दुखां तै पाले हैं माँ ने, तन्ने बेरा भी इस बात का। एकलौता ना है, तीन जाम रखे हैं। तो भागवान, जिब्बे तो कहूँ सूं, देख फिर तू घूम फिर के उसे बात पै आ जावै है। तेरे दिमाग में है ना, या बात लिकड़े कोनी। देख लिया मन्ने। समझाऊं मैं। समझाऊं हूँ। अच्छा, तू जेबीटी मास्टर, मन्ने समझाओगी? ये भुंडा मुंह ना कर, भाभी चा बनावै, उसकी जाके हेल्प कर दे किमें, और सेती काम में भी हेल्प करया कर। तो ना करती मैं। इब तो आई हूँ, फिर काम काम। तो फिर क्या हो गया? थारे घरां भी काम करया करती होगी। क्यों, मेरे भाई भाभी रहे, मैंने तो अपनी माँ की सेवा करी है बस। हाँ, चलो ठीक सै, मेरी माँ की सेवा कर दे, यो काम तो कर दे। ढंग तै बोल लेंगे ना वे तो कर भी दूंगी, तो मन्ने कोई दिक्कत ना। कौन सा तेरे बटके भरे है, न्यू बता दे ना। सारे प्यार तै बतलाऊं तेरे के लिए। क्या रविंद्र? हाँ भाई। क्या है? अरे वो मार्केट में जाके होता, थोड़ा सामान सा लेना है। अच्छा, चल ठीक है, मार्केट में जा तू। और न्यू करिए। हाँ। वो उसका निशा का कोथली दे के आनी है, और कोथली का सामान ले आइए। तो भाई, मन्ने बेरा तो कोनी के के सामान है और के नहीं है भाई। बेरा तो कोनी, बता देगा के के सामान लेना है। हाँ। ठीक है। फोन कर लिए मेरे तोरे। वो तो ठीक है, फिर आप चले जांदे। अरे मन्ने तो ना थोड़ा काम सा है, कदे तू चले जाइए, कर भी ना चले। अरे सामान तो मैं ल्या दूंगा, मार्केट में मैं जाण लाग रहा हूँ, कोथली देण की बात सै। हाँ, समझ गया भाई, तेरे तो घणा ही समझदार है। हाँ। मैं इसलिए कहूँ भाई, वो थोड़ा नाराज होके जा रही है। अरे कोई बात ना, नाराज हो रही तो के बात हो गया? अरे उसका तो हाल तन्ने बेरा है यार, बचपन तै इसी है वा, छोटी छोटी बात पे बस चिंगरे खड़ी हो जाए। तो जब तक मनाओ ना घर ने तो माने भी कोनी। या बात भी सही कहा, जिद्दीकारी कसूती है वा। तो ढंग तै समझा दिए। चल कोई ना। ठीक सै, किमें देख लेंगे, नुआ तो आनी समझ रहा है करे। कोई ना, मैं चले जाऊंगा। इब सामान तो लिया होगा तै? हाँ, सामान ले आऊंगा। कोई ना। तू इसका सेती चले जाइए भाई, इसने आधा सामान का तो बेरा पाओगा, आधा का बेरा कोन पावे। अरे तो जितने पीसे मांगेगा उतने दिया हुआ है। अरे तो तन्ने सारा बेरा है। यो अपन दोनों ने कदे भाई बिठा हुआ, यो बिठा हुआ, मतलब यार ने, उन्होंने जाके वो रुक्का मारेगा, फिर उसके ले जाएगा, हमेशा उसका ही बस। तो भाई, उसने तो ज्ञान सै मार्केट का, इब घर का सारा सामान तो मेरे पे मंगवाण लाग रहे सो। पूरा दिन बाजार में हांडो, मार्केट का ज्ञान ना हो तो क्या हुआ तुमने? अरे हाँ। अरे पड़ोसियां की रोला रोला रह के ऊंचे ऊंचे बोलना है। अरे कोई नहीं, कोई ना। कोई नहीं। एक बात और सै भाई। हाँ। मन्ने न्यू सुनी है वो दारू दूरू पीण लग गया। ना यार, दारू दूरू ना पींदा, एक आध पार्टी सार्टी बियर की घूंट मार लिया करे। दारू का तो हाथ भी ना लगाता, सच्चे एक सै भाई। अपना क्या हाल है फिर? भाई, मार लेना फिर। मैं तो चा भी ना पींदा, तू बात करे बियर दारू की, किसी बात करे यार, मन्ने थारे थप्पड़ां डर लागे भाई। तैं के सोचा है, हमने बेरा ही कोनी, भाई ने बेरा है, मन्ने बेरा है। अच्छा। उस बात का भी, अरे या बोड़िया क्यों जा इस बात का भी। भाई, इसकी तो वो माँ बीमार है, जब चल जाए, इसी कोई बात कोनी। जितना स्याणा तू बना है ना, उतना स्याणा है कोनी। अर म्हामें तेरे तै बड्डे सां, तो हर बात का बेरा रहे, कौन किस ढब चाल रहा है, कड़े जाके बैठे हैं। तो भाई, मैंने सोचूं, तमने बेरा पाट जा, बिना घर में कलह बच जा। 100-200 फालतू दे दिए, उन्हें ले जाए के मैं खाया हूँ, सामान लिया होगा। हाँ। ठीक है। ठीक सै भाई, कोई दिक्कत कोनी। राजी होया है। तो एक काम करिए, कैश ना दिए, ऑनलाइन अकाउंट में कर दिए, क्यों गोज इसी में पड़ जाए रुपये। तेरा ब्याह हो रहा है बे। तो फिर के हो गया? अरे तन्ने कमाणा भी आणा चाहिए। कोई दिन के हम, हमें तो के बेरा भाई कद के बात हो जा, कद न्यारे हो जावां। आगे तन्ने संभालना है, तन्ने तेरा घर बसाणा है, तड़के बालक चिलक भी होंगे और उनका भी ख्याल रखना है, फिर उनकी पढ़ाई लिखाई होगी, घर का ख्याल रखना हो गया, तो काम धंधा कड़े देख ले। भाई, के करूं, पहले फैक्ट्री में लाग रहा था, उड़े बात बिगड़ गई मेरी, छोड़ आया मैं तो। वो बात नू ना बिगड़ती भाई, म्हारी ना बिगड़ती। उल्टा जवाब दे, बातें बिगड़ेगी। तो भाई, किसे गुलामी थोड़ी कर सकां 10,000 रुपया खातर। भाई, करनी पड़ेगी। और गुलामी हर जगह है, कोई किसे का गुलाम है, कोई किसे का, लेबर नहीं होंगे। चलो, ठीक है। ठीक सै, तू बात कर ली। अरे भाई, तू न्यारा होने की बात किस तरह करे है? अरे यार, मतलब कहने की बात सै, न्यारा कोनी होंदा मैं। तन्ने बेरा कोनी भाई सोमबीर, इस पर नरी बात पाऊंगी। नरी के बात? ठीक सै, सारी बातें जवाब दे देगा। म्हारे उत्तर खत्म हो जा, लेकिन इसके सवाल खत्म कोनी हो। भाई, तम सवाल, ऐसी बात करो कि उससे सवाल पैदा हुए। हाँ, तो जा, चल जा, और उसने बोड़िया ने ले जा छेती। ना, ना, तन्ने बेरा हो जाओगा यार। बना कर भाई, तू समझा कर, तन्ने बेरा उस बिना मार्केट में जाऊं भी ना मैं। उसने भी ले जाया कर, नहीं वा नू कह देगी, मन्ने किते लेके कोन जांदा। कही जाण दे, लुगाई ये बात नहीं मान्या करदे। तम कहा करो, या बात लुगाई सिर पर नहीं बिठा कर। अरे तम खुद उस पर कहने लग रहे हो। अरे यार, गोबर कौन सी भैंस करेगी बेरा ना भाई। अरे आवै थी। आऊं हूँ, काम लाग रही थी। के हो गया? वो नू कहूँ था मैं, उसके निशा के कोथली दे के आनी है। फिर सही है, दे आओ। वो नू कहूँ था, माँ धोरे पर घंटी मार ले रे, माँ पूछ ले रे भाई, कोई सामान सुमान लेके जाना हो जो हमने नहीं बेरा हो, माँ बता दे। खाण पीण का सामान है जो भी, वो रविंद्र मंगवा लिया मैंने। फिर सूट साट तो मैंने घाले राखे हैं, और कोई चीज रह रही तो माँ तै पूछ लेंगे एक बार। हाँ, तो सूटां तै अलावा भी कोई चीज होया करे है? मेरे हिसाब तै तो ये ही हुआ, और तो क्या है, खाण पीण की चीज ले जाइयो। दो उसके सूट कर राखे, उसकी सासू का कर राख्या है, बटेऊ की पैंट बुशर्ट, और के होया कर। और थमने भी नू ही कहूँ मैं, उनकी नू है मान तान बढ़िया तरियां करके आइयो, बेइज्जती ना करवा दियो, कदे कुहाण के काम कर दो। अक भाई आया था, 10-10 रुपये दे के गया, कम से कम 100-100 रुपये दे आइयो सारयां तै। दादी जी, और किमे बात जो मैं भूल गया हूँ, तो आप बता दीजिए। तो पहले तो नू पूछो थे, अगले बता दे, माँ तै पूछ ले के के करके आणा, इब आधी बात मन्ने बेरा तो मैं बताण लाग रही हूँ। इसमें दादी वाली कौन सी बात होगी, बताओ। हाँ, तो पूरी बात भी सुण्या कर। मन्ने नू कही थी, माँ बाप पूछ ले, मन्ने नू कोन पूछी तेरे पे कि बात तू बता। तो माँ भी याए बात कहेगी, और माँ तै थम मिला ल्यो फोन, थारे धोरे के फोन कोन्या। हाँ, मन्ने तो कल मिलाया था, क्यों तू भी मिला लिया कर, कई दिन हो गए माँ ने जाई, उसका भी नू हो जा, बहू भाई मेरी फिक्र राखे हैं। करी थी मन्ने भी बात। एक तो नू कह दियो, मन्ने यो इस काम ती बुलाई है, एक नू कह दियो, मन्ने लड़ाई करण ती बुलाई है। लड़ाई करे बिना तो जी ना लागे। हाँ, या बात तो तू ठीक कह स्याणी। बेरा चीज के हो है, एक घर में अगर दो इंसान रहवे हैं, तो जितना वो प्यार करे ना, उस तै फालतू तो उनकी लड़ाई होया करे। और जिस घर में लड़ाई होगी, उस घर में प्यार भी होगा, और जड़ा प्यार होगा, ऑफिशियली बात है। तो इब लड़ाई करनी है कि बात करनी है, नू बता दियो। अरे जो बात थी, बात तो मन्ने दी बता। तो लड़ाई तो हर टाइम करते रहो, क्यों प्यार तै ही बोल लिया कर स्याणी तू। मैं कद लग दूसरा ने देखता रहूंगा कि भी प्यार तै बोलना है। ये भी दूसरा ने देखण की नीत है मतलब के? भूल जाओ इन चक्करां ने, ठीक है? वा बात कोन कहंदा। अच्छा, फिर एक चीज हुआ, वो बता, इस तरह पतासे मंगवा दिए मन्ने, बिस्कुट हो गया, घेवर हो गया, वो एक वो सैली सी के बोल्या करे उन्हें, वो गजरेला के बोल्या करे। मन्ने तो ना बेरा। हाँ, तो वो मन्ने उस तनु रसगुल्ले ले जाइयो फिर। रसगुल्ले? और कुछ फल फ्रूट ले जाइयो, बस इतना ही होया करे, कोथली मोर की है। हाँ, तो फल फ्रूट और वो ओड़ कोना चाहे कितने कर ल्यो। हाँ, तो बता ना फिर, लिस्ट बनवा दे मन्ने, उस धोरे व्हाट्सएप ही करनी है। वही सारी चीज लिख के दूंगी कि बता दी रे। हाँ, तो बीरबानी का और के काम होया करे स्याणी? आदमी कोई काम कहो तो करणा होया करे है। नू कोनी की भाषा में तो नाट गया, मेरे पे कोन लिखा जा, ये कोनी हो, सारे काम मैं करके दूं के? चल ठीक है, फिर लिस्ट बना दूंगी, छो मैं क्यों आण लाग रही हूँ खामखा। हाँ, तो तने कोई कही है, कोई ना स्याणा मैं कर दूंगी, आप बैठ जाओ। ठीक है मेरे पति देव, कर दूंगी। हाँ। ठीक है, इब खुश? हाथ तो ना जोड़े, बस प्यार तै बोलिया कर, इतना मैं प्यार तै बोल रही हूँ, तो भी थारे नू ही रहना थमने। मन्ने तो कदे ना देखी तू प्यार तै बोल दी। दूसरे बोल के जाऊँ, मैं ना बोलती तो। बाहर की आ जा, बोल के चली जा है। जिस टाइम पे अपना ब्याह होया था ना, 3 तै 4 महीने तू प्यार तै रही थी, उसका बाद में तो तने वो धर्म ठाया सै, कसूता पूछ ना बस। मन्ने के कर दिया इसा? मैं तो नू सोचूं हूँ, ब्याह करवाया क्या तुमने? फिर टाल कर देते, रंडा रह जाए वो, अरे क्यों हाथ पैर जोड़ो थे, जब तो घर ना जाके ना हाथ पैर जोड़ो थे, हमने तो छोरी पसंद है, यही लेके जावांगे। मैं तो गया भी कोन था, आगे तो तेरा फैमिली तै फोन आया था। मेरा क्यों आया था? तो और के मैसेज तो नहीं करया था। उसका मन तो उसके बाद में नू पूछी थी मैं कौन? नहीं भी नू ताने मारोगे। अब तन्ने तो कोनी मारदा। अच्छा, तो के था रे? देख, मेरे सारी बात दिमाग में तै लिकड़गी तेरी, है ना, लड़ाई के चक्कर में। कौन सी बात रहगी, बता दो इब। काम छोड़ के आ रही हूँ अपना मैं। तो कर लिए, कोई मेरे सहारे ही बैठ जाया करे, मेरे कानी भी देख लिया करे। सारा दिन इस घर का काम ही कोनी पड़ता के, कै लुगाई सूं इस घर में? दो जणी हाँ, तेरी बाण तो कुछ करवाती कोना, फिर वाए बात आ जाएगी, क्यों थारी बाण तै कुछ कह दूंगी, नो हमारी बाण ना कहवै है, सुहाती कोना। रविंद्र की बहू, रविंद्र की बहू, अक्षय की बहू अर मिस्टर सोमबीर की बहू, तीन जणी तो ये होगी। दो घरां का काम करां, घेर का काम, घर का काम। एक लुगाई हो ना, वा भी दो घरां का काम करे। अरे थारा तीनुआं पे कोनी बनता, काम बांट ल्यो, एक जणी घर का काम कर लेगी, एक जणी घेर का काम कर लेगी। बांट राख्या है। मनीषा जा रही है घेर में, और मैं घर का काम करण लाग रही हूँ, मशीन लगा रखी, कपड़े धोण लाग रही थी। हाँ, तो वा बुढ़िया कित सै फेर? वा के उसका सर में दर्द हो रहा है, आराम करे आज। बेरा ना थारी लुगाइयां का भी के हो जा है, काम बता दो, म्हारे तो सिर में दर्द हो रहा है, पैरां में दर्द हो रहा है। कोना भरती वा, सच्ची में उसकी तबीयत खराब हो रही है, कल बारिश में नहा ली वा। हाँ, पहला तो अपना मजा में हांडी जाएंगे, पाछे नू कोन देखे, बीमार भी होए भाभी। ये खर्चा घर हो गया ना। घर ना ले रखी, ये लेके जाओगे कि बाहर तो और मंगवाने हैं, बता दियो, कदे माँ नू कह देगी मैं घर ना थी कोना, और घर ना थे वाए दे दिए। दो सूट और ल्याऊं मैं मनीषा जाके ना। तै माँ तै बात कर लिए, माँ जुकर करे ना। ले फोन मिला दो, ले। मेरे पा फोन कोनी, ओड़ा फ्रिज, आड़े धरया हुआ फ्रिज पे, तार लाग रहा हुआ। लो, ठाओ तो मिला लो एक बार फोन, बातें कर लूंगी फिर मैं। ये ठाऊं भी कोना टेम पे हुई। कोनी मिलता। कोई ना, मैं मिला लूंगा फोन। ठीक सै तो फिर ले चा बना दूं के थोड़ी? हाँ, रोटी लिया ना यार, भूख सी लाग रही। चल तो मैं रोटी ले, पहुंच तो गए। बारी पीप करेगा। बेबे, ठीक सै? ठीक सूं मैं तो, बाहर हो पहला। के करण आया इब आड़े? बेबे, मैं अपने फर्ज पूरे करण आया हूँ। ओहो, फर्ज तो तुमने बहुत पहला पूरे कर दिए। थारे तै नू कही थी, थारा जो भी फैसला हो, फोन करके बता दियो। फोन तो दूर, एक मैसेज भी ना करया तमने। क्यों? तमने नू बेरा लाग गया, हक मांगे है, तो इब आड़े के करण आया है? बेबे, देख, अगर तू मजाक भी करे ना, तो तेरे मजाक बंद कर ले। ये मजाक अच्छे कोनी। मैं मजाक ना करती, मैं सीरियस हूँ, ठीक है? भाभी, के हो गया? क्या थी इतनी बात? राम राम। राम राम। के हो गया? किमे बात ना होई। यो कोथली ल्याया था बेबे तेरी। फिर भाभी नू कहती करे है, तने तो भाई आए गए की तो कह दी ना। कम तै कम। बस, तेरा काम कोनी ना, चुप रह। ते फिर यो कौन सी बात होई? यो म्हारा बाहण भाइयां का मैटर है, हम आप देख लेंगे। कम तै कम उन्हें भीतर तो बिठा ले, चाय पानी की। फिर यो के करया तने? वो ए करया जो थारी गेला होना चाहिए। थम इसे लायक हो, वो तो तेरी समझ में आवे कोनी, क्योंकि तने नू लागेगा कि मैं मजाक कर रही हूँ। मैं मजाक ना कर रही, मैं बहुत सीरियस हो, दिमाग तै बोलण लाग रही हूँ। मन्ने सिर्फ नू कही थी, मन्ने मेरा हक चाहिए। मैं तो वो तो तमने देना है कोनी, थारे तै तो बेरा नी के मांग लिया। और उस घर में हक सै ना मेरा, इसे मारे मांगा था, ठीक है? भाभी, एक बात बता, ब्याह था पाछे कौन छोरी का घर में हक होण लग गया? क्यों? थारे तै ना देना लेना हमने किमे। के बात, मैं तो हक लेण ना आ रही, मैं तै नू सोची, मैं कहा सावन का महीना है, कोथली भी ले जाऊंगी और अपनी और मिल के भी चली जाऊंगी भाई भाभी धोरे। तो मिल ली फेट ली ना। बेबे। म्हारे आपस में मत ना बोले। बेबे। हम आप निपट लेंगे। देख, नू नाराज ना हो, मानू हूँ गुस्सा में है तू, लेकिन यो गुस्सा करण का कोई फायदा कोनी। हाँ, तो गुस्से में हूँ, तमने बहुत बढ़िया ढाला बेरा है, तो तम इस गुस्से ने मिटा भी सको हो। करवा दो 1.5 किल्ला मेरे नाम, जो मेरा हिस्से में आवे है। अगर तू जुकर करण लागी ना, हर इंसान चाहे नू करण लाग जा ना, तो माँ भी आपका घर तै किल्ले ल्याओगी, तेरी भाभी भी आपका घर तै किल्ले ल्याओगी। मन्ने हर इंसान तै मतलब कोनी, मन्ने सिर्फ अपने तै मतलब है। और जो मन्ने ठीक लागेगा और जो मन्ने अच्छा लागेगा ना, मैं वो करूंगी। और दुनिया तै मन्ने ठेका ना ले राख्या, चाहे मेरे लेखा काल कुएं में पड़ती, इब पड़ जाओ। मतलब क्या तो कोनी बेबे, तने उस माँ तै भी कोई मतलब कोनी, जिसने 9 महीने अपने पेट में राखी, फिर पाली पोसी, बीमार भी हो जाया करती ना, तो तेरा सहारा बैठी रहा करती। कदे उस लुगाई ने नू नहीं सोची कि मैं भूखी हूँ ना, मेरी बेटी बीमार है या ठीक हो जा बस। और तेरा भाई, तेरे तीनों के तीनों भाई तेरा आगे पीछे हांड्या करते। लाडो, तू उन बातां ने भूलगी के? प्रवचन देण खातर है ना, थारे घर में बहुत छछूंदर हैं, उनने दे लो, ठीक है। अरे, औरां ने छोड़, मोनिका रही, वा लेवेगी थारे प्रवचन, मैं कोना लेऊं, ठीक है। दिखे है ना कितना बड़ा घर है, तो थारे जिसा की तो मेरे घर में औकात है कोनी। भाभी। और सोच समझ के मांग्या मैंने अपना हक है। अगर मेरी बात ने पूरा कर सको तो यो दरवाजा खुल्या, भीतर आ सके है, और जब नहीं कर सकते ना तो इस दहलीज पे कदम धरण ते मैं ऊ भी कोना देऊं। कोई ना बेबे, देख, अगर तू चाहवे है कि तन्ने उस घर में हक मिलना चाहिए, तो मैं तेरा हाँ, तो मिलना चाहिए ना, बेटी हूँ मैं उस घर की, जन्म ले रखा मैंने उस घर में। रहेगी भाभी उस घर में तू कदे भी। भाई है तेरा, माँ जैसा सगा भाई है तेरा। हाँ, तो मन्ने कितनी बार कहनी पड़ेगी तेरे ते, चुप हो जा, यो म्हारे बीच का मैटर है। भीतर ले ले, क्या थी गली में तमाशे दिखाण लगी, तेरा भाई आया, त्योहार लेके। इतनी शर्म आवे ना, जा चली जा भीतर। कोई बात नहीं। ठीक से? म्हारी तो नुए चालदी रहा करे, अर के बात होगी, मैं भाई सूं, मैं तो अपने फर्ज निभाऊंगा। अर भाण ने ना समझी के काम कर रखे हैं, तो इस भाई की ये गलती है, हमने इसे संस्कार तो कोन दिए थे। इनके कहना देखण लाग रही हूँ, इनके लक्षणां ने देख देख के ना मैं कह उनकी कह, तू तो हिस्सा मांगे अपना। मैं सही मांगण लाग रही हूँ नणंद हिस्सा। मेरी बात सुण, एक बाण है, वा तो इन्ने शराबी कै ब्याह दी, यो तो मेरे कर्म अच्छे थे जो मैं इस बंगले में आ गई, ना तो ये तो किसे लंगड़े लुल्ले कै ब्याह है। तो मन्ने भी लेना चाहिए हिस्सा फिर अपना। ठीक से बेबे, तन्ने हिस्सा चाहिए ना, तन्ने हिस्सा मिल जाएगा, लेकिन नू मेरी बेइज्जती भी तो ना करे। अगर मैं या कोथली उल्टी ले गया ना, तो गाम में मेरी कोई इज्जत नहीं रहेगी। मन्ने उस तै कोई मतलब कोनी, थारी इज्जत हो और चाहे थारी बेइज्जती हो, ठीक है? जिस दिन हिस्से के कागज मेरे हाथ पे धरोगे ना, उस दिन घर ने बेशक आ जाइए, कोथली लेके आ जाइए, तेरा मान सम्मान पूरा कर दूंगी, लेकिन उस तै पहला मेरे घर में बड़ने की कोई जरूरत ना है। चला जा इब आड़े तै। नू तो ना करे, कम से कम वो बैग तो धर ले, वो इज्जत तै लेके आया तेरी खातर। तन्ने घणी पड़ रही है, ले जा इस बैग ने तू अपने घरां। ले लेती। बेबे। मन्ने ना बेरा था इसी भाभी आ जाएगी। जा तू चली जा इब भीतर। मेरी बात सुन ले। छोटी यार, छोटी बनकर रह ले। कति गली में इज्जत नीलाम करते मेरे। हाँ, तो तू चल भीतर। हाँ। अगर यह बात और बेइज्जती करवाओगा मेरी। नहीं, के बन गया मेरी ननद के आगे, मैंने इतनी कुछ बात सुना कने जो तेरे प्रवचन दे कने, के समझ में आ गई तेरे? बेबे। ये दिखाण खातर आया था के अक हाँ, उनके परिवार में इतने आदमी हैं, सबके बीच में जाकर ना उसकी बेइज्जती कर दूंगा, कुछ तो समझेगी। के समझाना चाहवे है तू? मैं अपना हक ले बिना ना छोड़ूं तो मैं ना छोड़ूं। आगी बात समझ में? सही बेबे, तू तेरा हक लिए अर म्हामी देवां भी गे, लेकिन उस दिन तै तेरा अर उस घर का नाता हमेशा खातर टूट जाएगा। कोए तो आड़े ती जोड़या कर हाथ, मैं आड़े ती जोड़ू हूँ, कहता हो तो तेरे पां पकड़ ल्यूं, ठीक सै? ना बेबे, पां क्यों पकड़ेगी? आखिर मैं तेरे तै बड़ा हूँ, मन्ने तेरे पैर पकड़ने चाहिए। अर ऊँ भी नू कहा करें, बोले अगर लुगाई ने पैर पकड़ लिए ना, तो इंसान का पाप लाग्या करे। ऐसा गलत काम ना करिए लाडो। पाप लाग्या करे। हूँ तो नू सोचे जावे, अक लुगाई रोज म्हारे पायां तले पड़ी रहवे, अक क्यों ये तो पां की जूती है, जब जी आया अपनी बात मनवाओ, जब जी आया इन तो ऑर्डर मारो, ये वो काम करेंगी जो हम कहांगे, हैं? तेरी बहू मानती होगी तेरी, तेरी वा भाण मानती होगी, ठीक सै? मन्ने थारे प्रवचनां की, थारे ज्ञान की मन्ने जरूरत ना है, तेरे ते जितनी कही है ना, वा कह दिए। अर एक बात सुन ले बेबे, शांत हूँ, इसका मतलब नू ना समझे कि मेरा भाई मेरा कुछ कर नहीं सकता। मेरा हक इतना बड़ा है कि तेरा थप्पड़ मार दूंगा, लेकिन मैं मार नहीं सकता, क्योंकि तू दूसरे घर की हो ली और उस घर में तेरी खातर कोई जगह नहीं है आज का बाद में। अगर इस घर में रहेगी तो इसे घर में रहिए हमेशा खातर। अगर उस घर में बड़ेगी ना तो इज्जत का सेती भाई ने भाई समझेगी, माँ ने माँ समझेगी, भाभी ने भाभी समझेगी। अगर जै ये काम करने हैं ना तने, तो तेरा घर तने बेबे मुबारक हो। आज तने या बात तेरा भाई कह के चाहे। अरे तू जा, इसे इसे भाई है ना बहुत हांडे हैं, ठीक है, जिन अपनी भाणां की परवाह कोनी। लेके आया था कोथली, बेरा के लेके आया होगा वे दो तिगनी, जिसी इनकी खुद की औकात है, उसने तो बिठा रहे हैं घर ने। आड़े तो आण ती भी नू सोचे हैं, अक ना जाओगे तो खर्चा लागेगा। एक है ना कोथली का नाम अर चाल पड़या घर ने। बेरा नहीं, दरवाजा भी किसने खुला छोड़ दिया। हाँ रे, कम से कम फोन करके मेरा मुंह माथा फूक दो रे। माँ आज यार बीच में छोड़ के हो जा पादम है। तो माँ, हमने तो जाए तो फोन ना करे, माँ खामखा थमने टेंशन होगी, थम तो सुख शांति तै रह लोगे इतना दिन। और बिना तमने तो बेरा पाटे। हाँ, जीवंदी ए मेट दी मैं। तमने तो नू सोच राखी सै के हम चौधरी पाक लिया। माँ, किसी बात करण लाग रहे हो? मैं तो इन्हें रोज कहा करदी कि माँ धोरै फोन कर दो, माँ आ जाएगी, पर ये है कि मेरी बात सुणदे कोनी। कही तो थी सै ना माँ, पर भाभी आली बात सै, माँ और खुशी का टेम सै, इस आली की बात बताऊंगा, माँ का टेंशन हो जाएगी। वो छोरी ने शर्म कोनी आई? माँ, तन बेरा उसका दिमाग का है, कह दी फिर, मांग थोड़ी लिया उसने, भाई जा रहा है, ले आएगा। सोमबीर, दे आ बेटा कोथली। के रहा? माँ, कोई अपना हो तो कोथली दे के आवां। वा तो अपना समझदी ए कोनी। अपना समझदी कोनी? क्यों रे? क्योंकि अगले ने नू कही है, जिस दिन मेरा जमीन नाम हो जाएगी, उस दिन मेरी कोथली सीधा लेके आ जियो, वरना इस घर में थारी खातर कोई जगह कोनी। उसका सिर पर भूत सवार हो रहा है, बस जमीन जमीन, और किमे दिखता ए कोनी। मैं तो मामू गुस्सा गुस्सा में कह दी होगी, बात सच्चे मांगा है। देख बेटा, पहली बात तो बेटियां ने भाइयां के हिस्सा में टांग अड़ानी नहीं चाहिए, बहुत बुरी बात है। अर जब वा कति डूबेली तो बेटा दे दो उसने, किमे मांगा सै तो नहीं, और कमा के कर लियो बेटा। हिस्सा तो मिल जाएगा माँ, और काल ना फिर इस घर में बड़ेगी फिर। तड़के इस घर में भी हिस्सा मांगेगी फिर। आज बात सोच के के कोन करना होंदा, सौ खर्चे हुए छोरियां के। अरे माँ, तेरी छोरी है, तू समझा नहीं सकती उसने? बेटी, मैं के उसने नू कहूँ सूं जमीन ले ले, ये तो लखण माड़े सैं। अर बेटा, जब वा जमीन लेवा ना, तो इस देहली पर पानी टेके गिर, मैं मर जां तड़के, तो भी ना बुलाइयो उसने। माँ, जद किसे इंसान के अक्कल पर पत्थर पड़या करे ना, जद वा कुछ नहीं देख्या करती, ना आगा ना पाछा, ना अच्छा ना बुरा। देख, के हा लाग रही सै, अच्छी ठाडा घर में ब्याह रखी, इस तरह ते मोनिका भी ना करदी बेचारी, हैं? अरे इसने कदे 10 रुपये भी ना मांग के न लिए सै, कितनी तंग पाई सै, टूक भी टाइम पर ना मिला इस छोरी ने, फिर भी कदे इसने नू नहीं कही। नमस्ते। तो माँ कह है जमीन दे रुक जा ना भाई, एक मिनट। या कहो तो इसने अपना हिस्सा दे दो जी आप। हाँ बेटा, नुए करांगे। जो थारी सारे की राजी सै ना, तो भाई उसमें किमे आओ सै, वो इसने दे दो। मतलब ये आप भी आगे इसकी गेल? हाँ, तो और क्या करूं? जै मांगे तो दे दो इसने अपना हिस्सा। भरण तो यो लाग रहा है, मन लाग गया पीछे के निशा ने। हाँ, मेरे में तो दिमाग के कोनी, यो ये भरा है। जी बटेऊ, इसने समझाना चाहिए इसते, निशा ते माँ, देखिए। कोई बात ना बटेऊ, तमने जो चाहिए वो दे देंगे। बात सुनो जी, या तो बेरा कोन तड़के के मांग के खड़ी हो जाएगी। ठीक है, इसने उरे भी हिस्सा चाहिए और उड़े भी हिस्सा चाहिए, या चीज इसकी चल कोनी। उड़े भी हिस्सा, उड़े मतलब? हाँ, तो उड़े रहोगी तो मेरे कने हिस्सा, मेरा जो इसका, और उड़े भाइया का हक लेओगी। तो हो गया फिर, घर सै मेरा वो। हाँ, घर सै तो एक काम करिए, मैं तलाक दे दूंगा और तू अपना ठाठ ते चाहे उड़े रह और चाहे उड़े रह, मन्ने तेरे ते कोई मतलब ना है फिर। क्यों, तलाक क्यों दोगे? तो भाइया का हिस्सा कौन लिया करे? भाइया की चीज होगी, वा तो भाइया के सुथरी लगेगी। तो फिर अब तो मेरा भी आवे इसमें, और मांग लिया तो के गलत बात होगी? मन्ने इस समाज में रहना है, और तू चाहे किम्मे कर, चाहे इस जमीन ने ले और चाहे राख, मेरी राम राम मानिए फिर। किसी बात ना करो जी, कोई बात कोनी, हम कर देंगे इसके एक दो किल्ला नाम। पर आप क्यों झगड़ा करने लग रहे हो? मैं तो न्यू सोचू थी किल्ले मिल जाएंगे, थारा और भी बिजनेस बढ़ जाएगा थोड़ा सा। मेरा तो मेरी कमाई तो भरेगा, इनकी तो ना भरे। शाबाश बेटा, जमाई हो तो इसा। देख, छोरी डूब के मर जा छड़ू भर पानी में, हैं? हे जिनका ना भाई हो, जमा बेऔलादे हो, उनका तो न्यू हो जाए, ले भाई छोरी है वारिस है, सबकी मुझसे का होगा। ये तेरे लड़दू भाई रहे हो डोडे, अर तने फिर भी या सोच ली, तेरी नीत डूब गई, डिग्गी के इन पे, किल्ला पे। माँ, मेरी तो गलती होगी। इब जब ये नाटन लाग रहे, फिर मैं तलाक क्यों लूंगी? मने इसकी ढाला घरा ना बैठना, मने ना चाहिए थारी जमीन। या तो मजबूरी में बैठी है। इसका तो घरा टूक भी कोन्या खाण ने, और इसने कदे सहारा भी कोनी मांग्या, और तेरा कंधा कुंधा घर था, तो भी तेरी भूख ना मिटी, तेरा फिर भी आग लागी रही। इसका तो जी सब किमे होंदी हंसदी, ठड्डम दाव मस्तान लाग रही है या। ना, मन्ने कोनी चाहिए हिस्सा। और तुम तलाक ना दियो, मैं अपने घर में रह लूंगी उड़े। पहले ना जा खुडे खुडे, इब क्या हो गया तेरा? जदे तो कह्या करां लाडो, जिसी करोगे उसी भरोगे। आज तेरे आँखां में जो आंसू आ रहे हैं ना, वो उसी करने का फल है। और मैं कह्या करता तने, मैं छोरी सुधर जा, ये काम तेरे अच्छे कोनी, लेकिन तन्ने एक भाई की अपने घर आवड़े की इज्जत नहीं करी, उसके धक्के मारे, उसकी कोथली नु सड़क पर बिखेर दी। शर्म नहीं आई है? तो बढ़िया है, इसके मारो धक्के, काढो इस नाड़ रुक जा एक बार। छोड़। किसी बात करने लगे तुम? गलती होगी मेरे ते, मैं तो नजर भी ना मिला सकती। मैं तेरे ते इतना बुरा भला कह्या, आए की इज्जत ना राखी। माँ, हो गया जो होना था। अर कल तेरी ननद मांगण लाग जाएंगे तेरे पैसे, थारी कोठी में भी अर थारी जमीन में भी, तो दे देगी। माँ, मेरे समझ में आ गई, मैं किस मुंह तै माफी मांगू? मन्ने ना चाहिए हिस्सा किमे, मैं थारी गेल चालूंगी उल्टी। ले जा बेटा, हमने कोन्या चाहिए ये छोरी आड़े घर नै। अपणा घर नै कमाओ, खाओ बस। कोई बात ना, गलती हो जाया करे इंसान पे। माँ, या फिर भी थारी बेटी कोई ना, जो हो गया सो हो गया। आ जाओ जी, भीतर नै बैठ जाओ, बाहर वाले देखण लाग रहे हैं। चल भीतर। कोई नहीं। आ जा। समझ में आ जाएगी इसके भी।